करतानी। हा। काई जलम मळो यन मो, समाळ तारो तो भूले। सरकी वेळा चली जारी रे। सरकी वेळा चली जारी हो। ए काई जलम मळो यन मो, समाळ तारो। सरकी वेळा चली जारी रे। सरकी वेळा चली जारी रे। हा, का केच बरं भाईयो? वा। काई जलम मळो अनमोल, समाळ तारो तोल, भुलेस मत भरमे मा। सोने सरीकी वेळ चली जारी रे। देखा देख मत कर मजूरी। हा। वा, वा, वा। आपणो कोई छेई। हा, छेनी रे। याओ। हा बे। बेटी मंडळीन केरो छू। वा। लार डोकरी डाकरी याडी नेन बेटी कोनी। हा, बेटी छेनी। तमार माहिती करता के जाऊ। आओ। आपणो कोई छ काई, तमच को बेटा चुको काई जको। वा। गत कशी वेगी? हा बे। एक डोकरी गुजरतानी मरण पडी वेरी। वा, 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 वा। डोकरी। हा बे। पेनार काळेर डोकरी। हाव रे। जुने काळेर याडी। जुने काळे याडी। हा। हा बे। चार खेडाम नाम। वा, वा, वा। मिठो धाक रेती ती। हा बे। आचो बोलती ती। बोलती ती। आपणे समाजेम चांदोडी रपिया। वा। रपियार हार बंजारा समाजेप खल मारा। हावनी, हावनी, हावनी। जू। हा बे। याडी मरण पडी वेरी। हा, पडी वेरी। पण याडी डिले परिया। हा। रपियार हार। हाओ। इटी फुला। हसलो, तितरी। हसलो, तितरी। हा, वा। कडीदम। पोगर। डंचा, वा। पोगर रंगे रंगेर दागिना। हावनी, हावनी, हावनी। रंगे रंगेर दागिना। जुने काळे दागिना रो। वो काळेर 5 लाख म्हणजे आप 25 लाख वेगे। हावनी, हावनी, अब हावनी। मरताई पडी वेरी। हा, पडी वेरी। सारी लोक बेटे वेरे। हाओ, बेटे वेरे। सारी लोक रो रे। हाओ। आई मंडळी बेटी जो। वा, वा, वा। सारी लोक बेटे वेरे। बेटे वेरे। प्यारे भाईयो। हावे। बेटा रो रो याडी करता। याडी करता। बेटा रो रो। याडी करता। भाई रो रो। भेने करता। अन बोडी रोरी। धने करता। धने करता। वोनेन काई लेणो न देणो। कहा? हावे। बेटा रो रो। याडी करता। भाई रो रो। हा, भेने करता। अन बोडी रोरी। धने करता। अब चार बेटा। वा, वा। अन चार बोडी। चार बोडी। एवढी ती दी घर। हावे। एवढी ती दी घर। देख ले। माई लास पडी वेरी। हावे। एवढी ती बोडी। हाओ। एवढी ती बोडी। वा। दरवाजे माई नव नवन देखरी। देखरी। सारी लोक रो रे। हावे। अन वो विचार किदी। देखनी। याडी। याडी। दागिनाच कलागो। हाओ। 5 लाखेर। बद बद दागिनाच कला डोकरी डिले पर। डोकरी वटावच दन दन फुकनाकच कलागो। अन बाणाकच कला दागिना। कोई ध्यान कोनी दे रे। हाओ। मुद्दो कत आयो? वा। पिसा परिया। पिसा परिया। आपलो छेनी कोई। हावे। मुद्दो पिसा पर। पिसा पर। एवढी बोडी वोन खुनाव, वो बोडी येनुन खुनाव। देख ले। म्हणजे दागिना भार काढे रे। हा, बोलतो तो काही आयेनी वत। बोलतो आयेनी। पब्लिक बेठी रनी। चलेगी। हाओ। घुंगटो काढ लीदी। काढ लीदी। दोई बोडी कोई टांगे कन बेठी। कोई हाते कन बेठी। कोई माथे कन बेठी। वा, वा, चारी बाजून चार बोडी बेसगी। अन ढावलो मोडी। हा, मोडी ढावलो। मुद्दो काई तम काई चाय बेटा चुको काई मार खरोच खोटोच। हा, बराबर छनी। अन ढावलो मोडी। हा वे। अब देखो ढावलो। वोटे में ना। हा वे। काई ढावलो कहू? काई की? एक बोडी मोडी। हा वे। टांग दाबतो दाबतो। वा, वा, वा। आ याडी, ए याडी, भूल धाप देगी, काई कोनी लेगी। हा, मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी, म अनु जरेगी। कर, कर महाराज। डंचा खेचा आणि गचप गचप डंचा खेचवो। ढावलो करतू करतू। वा। मुद्दो काई छ? हावे। म्हणजे मुद्दो काई, म काई आपलो कोई छ काई तम को फक्त। छ काई भा आपलो कोई। याडी ए याडी। भूल धाप देगी। काई कोनी लेगी। वा। मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी। म हनु दरेगी। ऊ कर कर महाराज। पगे मायरो पोगर खेचनी जुने काळे रे। अब हमार बापू खुर्ची बेटो छ। हावे। जुना खुर्ची बेटो रो। बेटो रो नायक। नायक कलाव साळो। हाव। घणे ढावला दिटो कलागो। घणे ढावला दिटो कला वाडा ढाकला ढावला मस्त बोलरीच पला शेवटेन हूँ का करीच कलागो ये। कहा? हावे। अंत समय कोई केरी छेनी, वात ध्यान रखाडो। हाओ, छेनी रे। हा। हावे। आलतू फालतू जीवडा छेनी, मनक्या कच तोन। वा भाई बोल। ओ धर्म सारी काई कळच रे तोन। ओ बोला। ए तारो जलम हीरा रो करामो, समाळ तारो। सरकी वेळा चली जारी रे। सोने सरकी फक्त बाप कळ जायचा, याडी कळ जायचा आणि भाई कळ जायचा। हा, कळी जा रे। जीवने माई। वा। हा। हावे। बळदेन कळो कोनी। कोनी नी। ढोरून कळो कोनी। हा, वने काय बोलतो। दुसरे कोनी। भगवान एक अनमोल देह दिनो की, वा, वा। मेमरी दिनो, एक खोपडी दिनो, माई भेजो बसारो की एन वात कळच करन। कळच, कळच, कळच। हा? हो। एन वात कळच। कळच। की जे याडी 9 महिना 9 दन पेटे मा गता फेक मेलीच। हो। जे याडी एक कोतडी माईती बाहेर काढ मेलीच। वा। जे याडी नऊ नाडी दूध परायच, हा। वो याडी किंमत कररे कोनी, कचरो समजली रे। कचरो समजली रे। हा। हावे। अहो, 3 किलोर बोजा पेटे माई छ। वा, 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 वा। 4 किलोर बाळा पेटे माई गोळा छ। हो। दन दन लात मारो। वा। दन दन लात मारो। हावे। माते याडीर भारो छ। हावनी। काखे माई टोकलो छ। आणि वतरा याडीन दन दन लात मारीच, याडी सहन किती। याडी सहन किती रे। जीवतापणे मत मार, ही किंमत छ। वा, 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 वा। हा? हो। म काही घणो ज्ञान केन कोनी आयो। कोनी नी, कोनी नी। मन काही घणो आये नी। हा, हा। हा। जतरा वतराज बोल महाराज, शिल्लक हा? बोल। हावे। आज याडी नऊ नाडीर दूध पराई कोनी, लोई परा मेलीच महाराज। हो। ओ याडी किंमत कचरो समजली दे। कचरो समजली दे। हा, कळीचे आपणेन। हावे। एक दगडी सगळी भेन छ। वा। कुठे पग दे नाहीच। हो। ओ भेनेर किंमत कोनी केली आपण। कोनी केली, कोनी केली। कचरो समजे ना। हावे। ते कुठे पग दे, अरे, आओ। वा। आजी केदा एखादी गावडी सरीक भेन रच महाराज। देख नी, देख। जसो गावडी खटिकेन देना काचा, हो। जो भेन बी केन तरी देना काचा, हो। भेन कचरो समजली दे रे बडा। समजली दे, समजली दे। हा। हावे। कारण याडी काहीच किच्च। हा। थोडा भजने माई केदो। हावे। ध्यान दो। वा। काही करेची स्वतःरी कमाई न याडी नाडी खारी। हा। ए, काही करेची स्वतःरी कमाई, याडी नाडी खारी। हा, काही करेची स्वतःरी कमाई ना। याडी नाळी खारी बेटी जमाई मा। याडी नाळी खारी बेटी जमाई मा। हो, असे तो वेला पडरेच रे। वा। वा। हावे। काही महाराज, मारी वात भंजावच कधी कधी। हावनी। पण मारो एकच दोष छ, एकच मार एक खुबी छ की म फक्त सत्य बोलूचू, मन लबाडे जमेनी। वा, बराबर छनी। वत्राज मारो दोष छ। हो। केनी केनी वात भंजावच। भंजत छनी, भंजत छनी। हा। हावे। म पुन्हा बलाय अशाती काम करोनी। आहा। गरज छेनी। का करच? हावे। देवेर देणगी दे जाऊ, देवेर। वा। देव आपणेन काही दिनो। काही दिनो। विठ्ठल महाराज, फक्त पॉइंट ध्यान रखाडो, हा। बराबर छनी। आणि मुद्दो आजी केरोचू। हाव। तमेन बेटी मंडळीन काही जरी चाल, फक्त केदर महाराज, हाई बोल, महाभारत बोल, राजर्षी यज्ञ बोल, ई बोल, रामायण बोल, जे बी काही हो बी बोल दाऊ। वा, बराबर छनी। आध्यात्मिक बोल, गोरमाटी संस्कृती बोल, जे बी किया जको। हाव। आणि जत्रा मात्र बोलन जाऊचू। हावनी, हावनी, हावनी। समाज करता। हावे। का करच? वा। याडी काही चीज छ महाराज। हावे। फक्त याडी जायेर नंतर कळच बडा। नंतर कळच रे। हा। जीवतापणे कळेनी। अरे पूछो याडीन। हो। ये रातेर नंगा शेव करन खादी। वा, वा, वा। पूछो बापेन। हो। एके धोती जिंदगी काढो। औलादेर तयारी किदो। हा। वा, वा। हो। हो। बापेन मालम। वा। ओ याडीन मालम, रातेर नंगा शेव करन खावच। वा, वा, वा। रातेर नंगा शेव करन एक मातेन तेल कोनी घडो। कोनी मळो रे। आणि ये माईती भार फेक मेलीच। वा। आणि ही आपण कचरो समजा, वन आपण बेटी जमाई घर काढ लात मारा कळीचे। वा, वा, वा। घणे वेलाच महाराज, जाग जाग। हा। हावे। कळीचाय। कळे करता। हावे। काही करेची स्वतःरी कमाई। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। हालो, हालो, केन बेटा झोळी हलाई। हे काही करेची स्वतःरी का? वा। याडी बापेर सेवा करेर छेनी। हावे। आजी वलटो केजारोचू। देखले। हा। पण सेवा केर करेरो? का? हा। याडी बापेर सेवा करे गरज छेनी। देखले। वा रे वा महाराज। आणि सेवा करेर तो कना करेर वात कळीचाय। हा। हा। बराबर छनी। ई डोकरा अत्ती गंगाखेड जारो। जारो, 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 जारो। ई बापू। हा, गंगाखेड जारो छ। 2-3 किलो बोटी लारो। लारो। मुंडी खरिया लारो। हाट बाजार करन लारो। दन दन दोई जणा खारे। वा, वा, वा। ओर सेवा मत कर। हाव। गरज छेनी। काही गरज छेनी। हा। हावे। आपण काय कर रे? वा। 5 एकर डोकरी कन मेल दा रे। देखला। दी तीन छपचा डोकरा कन मेल दा रे। डोकरा कन मेल दा रे। अन दोई जणा लेताई लुगाई लेन साटा तोडे निकळ जा रे। देखला। दोई जणा वडी गुलगुल खारे। हो, साटा तोडन खारे। आणि याडी बाप मारे माई के। हो। हो। आवो डोकरा 20 कुंटल रुई ताई परेशान वेगो। वेगो, वेगो, वेगो। वो डोकरी माते लटा कोनी रे। हावय। अन आपण केरे छा डोकरी सेवा, सेवा कोनी। एवढी कस निकळो डोकरी डोकरारो। याडी बापेर कस काढ रे छा। कस काढ रे छा क। पछ? हावे। सेवा कना करेची? कना? कना हातेम लकडी आव जाय। चालतू कोनी आव। चालतू कोनी। धुजेन लग जाय। हावे। अंग दिखावा कोनी। देख। लट लट दोगा धुजिय। वा, वा, वा। वतेती वत सरकतू कोनी आव। हाव। वो टेमेन येर सेवा कर। वा। भगवानेन लक लावच। देखला। हा। पण वो टेमेन कोनी ध्यान देरे नी आपण। ओ सेवा। हावे। जना डोकरा थुकेन लग जाय। वा। जना बोडी किय। हावे। ए सेवा भाया। ए भगवान। ए ढवळके वाडी माईती कतरा को कागद काढ लगो, येरो कना जावच, येरो सत्यानाश, हायनू न कही जाय। येरो कागद कत दाब नाको। येरो कागद कत झल्लेगो। वा, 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 वा। हनु न कही जाय। हनु डायरी वाळो का बेसगो मार टेमेन? वा। देख नी। तू म काई पाप कर नाको तारो? को भा, अतरा खूप बदल कर नाको तू। वो पॉइंट पर ध्यान देखो रे। हा। पालकती मारन बेसगो छी वागडा। वो विषय देखेन लगो, सामेन लगो, आचो वाटेन लगो। कारण हमार अशोक तुकाराम राठोड, अशोक तुकाराम राठोड ढवळकेवाडी सरपंच साहेब समज 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवाभायार आशीर्वाद। हा। सती सामदार आशीर्वाद। पछ? हावे। फक्त याडी बापेर शब्देर पालन करा। हो। हा। शब्देर पालन। ध्यान दो राजाओ। हावे। याडियो ध्यान दो। वा। ए विठ्ठल महाराजेर पॉइंट छे। वा रे। का? हावे। 5 वर्षेरो बाळा रे। वा। आणि सो कानठळी मार दिनी। वा रे वा वा। 5 वर्षेरो बाळा। हा, कानठळी मार दिनी याडी। सो काय आतानी मार दिनी। वा। बाळा रोतो रोतो धासन गो। धासन गो। आणि सगी याडी दूध परान कला या। या। मन मोटी याडी खूब मारी। मन मारी कलागो। कहा मारी? कहा मारी का? तो मार बापेर गोडे बेटो करन मारी। वोती मारी कलागो मन। सुनीती आणि सुरुची दी र। वा। सुनीती। हो। आणि उत्तानपाद नामेरो राजा। दे। आणि ओर गोडे पर बेटा बेसगो तो। वा, वा, वा। आवडती बया आतानी लोट दिनी। वा, वा, वा। दूध परावा याडी कानठळी मारी। मारी रे। ए, काई भेंडो वेरो छी कलागो। हावे। ए खालडेर गोडे काई बेसी छी बेटा। काई बेसी छी कलागो आता। ए बेटा। ए। येती काई छेनी का असी जान देख बेसी छी। वा। के देशेम कोई माई का लाल तोन उतर न क। उठ करन कन करतो ना। ऊ छोरा उठन जान बेटो महाराज। हो। 5 वर्षेर छोरान ज्ञान करो, पहाटेरो पोर्या तारा जे कही जावच। हो। ध्रुव बाळ वेन बेटो एरो। वा, वा, वा। शब्देर पालन। देखला। याडीर शब्देर पालन। कोण का शब्देरो पालन? 5 वर्षेर बाळा करच। हो। दुसरं बात। वा। दुसरं बात। हा। एक बाई महालेम हुबी वेरी छ। हा, छ रे। हातेम वरमाला छ। हाव छ। अर्जुन उच मासी राखी माई बाण मारतानी बाईन जीत लीदो। हा, जीत लीदो। द्रौपदा। हा, जीत लीदो। माळ घाल लीदी। वा, वा, वा। अब एकलो बाण उच मारोच। हावनी, हावनी। एकलो मनक्या छ। वा। बाई आतानी ओन माळ घाल दिनी। हावे। पछ धर्मपत्नी केर वेगी? देखला, अर्जुनेर वेगी। अर्जुनेर वेगी। हावनी। एकलेर वेगी नी। ऊ जीतो तो नी। पछ ओन पाचीन कुण नंदायो? वत कु काई घोळ होगोच को भाऊ। कहा नंदायो? हावे। एक बाई रनी। हावनी। सांभळो उत्तर। वा। बचपणे माई कुंती याडी केती ती, बेट बेटा नाशे बारीक बारीक छिपचार रखो नी असे। हावे, पाची रे सोबत। बेटा। बेटा। सारी देश दुश्मन छ रे। वा रे। एक एक कोईन मळवेटन खाणो। हावे। विचारीती रेणो। भाई भाई विचारीती रेणो। एक जाग रेणो। हा। याडीरो बचपणेरो अभ्यास रे महाराज। वा, वा, वा। सारियन मळवेटन खायन शेवटेन बाई जितलाय। जितलाय। याडी काई करी, झोपडी मुंडाक जाग लिप मेलीन आरती कररी, देवेर पूजा कररी। हो। याडी। वा। पाची भाई पहिला आरती आवगे। हावे। या। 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 हम काई हम काई लाय। वा, वा, वा। याडी होटो को फरंग कोनी दिटी। कोनी दिटी रे, आणि अंग जागा फक्त मुंडे माईती सवाल चलेगो। वा। बेटा। बेटा। लाय जको पाचेन मळवेटन खालो। मळवेटन खालो। हो। शब्द, शब्द। शब्द। याडीर शब्द रे। हा। के बेटा पाचेन मळवेटन खालो। वा। याडीर शब्देर उल्लंघन कोनी किदे। कोनी किदे। एके बाईन पाचेन नंदाय। वा, वा, वा। हा। हो। आपण तो कचरो वेरो। बापू। आपण याडी एक केणो। हा, बाप एक केणो। बाप एक केरो। हावे। आपण न एवढीर। न ओवडीर। हा। हावे। आपण भेनेन फोन लगान बोलानी। साळीर मिस कॉल आय तो 3-3 घंटा फोन मेलानी महाराज। डिस्प्ले होती चले गे। हावे, बराबर छे। काई मत क। बराबर छे न, काई मत क। नवीन तांडो तो एक विषय मस्त बोलू मग। काई छे नवीन अन जुनो सारे देशे का करायचं? हावे। भेनेन फोन लगान बोलानी। साळीर मिस कॉल आय तो मेलानी फोन। हवनी। कहा? वा। अहो। देख नी। भेनेन जर 150 रुपयार साडी दरा महाराज। हो। हजारे मत दरा। वा। हजारे मत दरा। हावे। 500र दरा। देख। मत घरत 500र, गरीब छी, 150र दरा। हो। आजी के जाऊ? वा। साटा तोडून पेट भररो छी, 150र मत, फक्त हराशी माईर साडी दरा द। उ भेन ओटी जादो और मलके माई 1000 रुपयार मार भाई दराय करन भाई कच। दराय करन कच रे। हराशीर साडी दरा, हराशीर। सणे तेवारे में पेरच। हराशीर साडी दरा तो भाई भेन कच। वा। की मार भाई 1000 रुपयार दारी, किंमत भेनेर छ महाराज। हो। का कळरो कोनी? कोनी कळरो रे। का कोनी कळरो? हावे। करतानी, वा। काही करेची चौधारी कमाए वा, यारी नाळे गारी भले जमाए वा, यारी नाळे गारी भले जमाए वा। हो, हो। करतानी इंजिनियर धोंडीबा देवराव पवार, ढवळकेवाडी। ये इंजिनियर धोंडीबा देवराव पवार, ढवळकेवाडी, येनु सामुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवाभार आशीर्वाद, सती सामंतार आशीर्वाद। हा। करतानी पेरे भाईयो, वा रे। का केरच? हो। वो याडी आज वेगळी वस्तू छ को याडी। हा, छेनी रे। आणि वो याडीर किंमत कळ जायची चाय। हो। मग केदनो आपलो बाप छेनी। वा, वा, वा। आपणे बा भगवान भगवान छेनी। छेनी। हा। हो। महाराज। वा। मग का केरोच, मग मातेम भेजेम घालन जाऊचो वात। बराबर छेनी, बराबर छेनी। आटो चुरन कोळ, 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 हो। कोळ करन मुंडेम नाकन पच चल जाऊचो। बस। आज एक बात के जाऊ। पण सत्य बोलन जायरो। आज सुशिक्षित लोक छ। हो। आणि पटी तो चुक, बेटा चुको करन केरो, हा? बराबर छेनी। वसो छेईचा। हावे। दुधेर लोटा भर दिदो माटी। हा। आणि महादेव मंदिरेम जारो। हा, मंदिरेम जारो। महादेवेरे। हा, मंदिरेम जारो जो। दुधेर लोटा भर लिदो। हावे। आणि मंदिरेम जारो तो पिंडे पर याव, भाटा पर जे जाओ तो पिंडे पर दूध रेडी आलो। रेडी आलो छे। ध्यान दो। हो। पिसा दो चाहे मत दो, पण ध्यान दो। हो। हाव दूध वपर रेड मत। हावे। गरज छेनी। काई गरज छेनी। ओ मंदिरे कने एक बाई छ। बाई छ। 3 दने ती अना छेनी। अना छेनी रे, भुकी बेटी छ। 3 दने ती भीक मांगरी छ, पेट पुटो एक हेरो छ। वा, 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 वा। गोदे माई एक बाळा छ। बाळा महाराज। छ। गोदे माई एक बाळा छ रे। एक बाळा छ। हावे। वो याडीन दूध छेनी। वा। तो बेटान काही जमरो कोनी। हाव नी, आणि हाव नी। बेटा भुकेती आकळान रोरो। वा, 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 वा। महाराज। हो। वो दूध फक्त महादेव पिंडे मत रेड। हो। मत रेड, गरज छेनी। हावे। फक्त मंदिरे कन बाईन पराद। वा। वो बाई पिलिय। आत्मा शांत विय। विय। बाई पिलिय। हो। वो दूध फुटिय। वा। बेटा पिय। वा। तो आशीर्वाद खळखळ हसिय तो तार खानदानेन आशीर्वाद लागिय। हो। हा। पण परारे कोनी नी। भक्ती, भक्ती केरो छु। वेंडी भक्ती मत करो। वा। म कोनी केरो, मार काने भात छ, तमार नाम ले लियो। हा, तू कोनी केरो। जे जे दिसे भूत, वा। ते ते जाणिजे भगवंत। हाई वात छ बा। वा, वा। संत करंकेन चले गे। हा, बराबर छ, वा, हा। आपण बोल रे। करतानी पेरे भाईयो। हा। का केरच? वा। भगवान मेल दिनो पण आपण कधी माया जाळेम गुगारेचा। हो। आपण याडी कळरी कोनी, भाई कळरो कोनी। हो। कचरो वेगो, कचरो। वेगो। पछ वोटे में न, हा। आपणो काई गमायो। काई गमायो रे। आप काई गमायो। हावे। हा, एक समाज बोले आलो छु। वा। आणि एक नंतर एक विषय काहीतरी लगातार चललो छु महाराज। हाव रे, हाव। विषय सांभळच करतानी। वा, वा। तम केते ही होतो। हावे। लेणो देणो छेईचा। हावे। करतानी पेरे भाईयो। काई के? मारे गळेरो गमागो बागु मोती। वा भाई वो। याडी गळेरो गमागो बागु मोती। मारे गळेरो गमागो बागु मोती। हा। मारे गळेरो गमागो बागु मोती। मारे गळेरो गमागो बागु मोती। वा भाई वा। याडी गळेरो गमागो बागु मोती। याडी गळेरो गमागो बागु मोती। हा, हा, हा। मारे गळेरो गमागो बागु मोती। याडी जान धुंडरीचा उरती रोती। वा भाई वो। ए, ए। हा। ए, ए। वा, वा। याडी जान धुंडरीचा उरती रोती। मारे गळेरो गमागो बागु मोती। हा। मारे गळेरो गमागो बागु मोती। हा। बोल पती धुंडताणी लादो सजन पती। बोल, बोल। हा। मन धुंडताणी लादो सजन पती। मारे गळेरो गमागो बागु मोती। वा भाई वा, भाई वा। मारे गळेरो गमागो बागु मोती। हो, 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 हो। मारे गळेरो गमागो। बागुम मोती। अरे धरती पर काईतरी मन्या गमा मेलोच। हाव। ई धरती माई, ये बागे माई, ये प्रपंच माई। वा, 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 ये वा। काईतरी मन्या गमा मेलोच अन भार काढरे काम छ महाराज। छ रे। काढी चाय। वा। हा? हवे। कोई वारीन जा रे। देख नी। कोई कत जा रे। हो। कोई कत कुणस भक्ती कर रे। वा, मेळ छेनी मेळ। मेळ छेनी। हो। पण तरी बी एकच करो तू महाराज। वा। कहा? हवे। म जना मुद्दो जे केलाव बाई, ई कशे सारू करणो? हवनी, हवनी, हवनी। काई कारण? ई काई कारण र? हवनी, हवनी। ई कशे सारू करिया? वा रे। अब याडी चलेगी। हाव, चलेगी रे। होटो आयनी, सॉरी, बाप चलेगो। हा, होटो आयनी। होटो आयनी। वा, वा। याडी लार रेगी। हा, रेगी रे। सारी काई लार रेगो। हवे। गरुड पुराण एक जाग कच गरुड पुराण। हवे। आते ती केलागो 12 मिना ताणी जीवात्मा जावच। वा, वा, वा। एक गरुड पुराण देरो। हो, केरो छ। एवढी गीता केरीच गीता। हवे। 5 नंबर पेजे पर या। वा। की बाबा, हा। ये माईती जर जीवात्मा निकळो तो पहिले घर तयार करच, बाद में येन छोडताई पाछून प्रवेश करच कच। हो। येन काई छेनी। वा, वा, वा। लोक कच नी। हवे। येन तकलीफ वच, असो वच, वसो वच। हवे। जन मार कधी कधी शंका रच। हवनी। का? वा। ई 3.5 हातेरो। वा। येन दफन करनाके। हवनी, हवनी, हवनी। धरती माई। वा। मज नाही हात, मज नाही रंग, मज नाही रूप, मज नाही खाणे पिणे भुषणा जगरंग केदने। हा के। म काटूनी, म बोलूनी, काई वेनी जन आत्मा काई जावच। वा। ई अंबर छ। छ। तकलीफ देवाळो येन छ कुण? वा, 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 वा। कुण विये भा? कुण विये? कतरा घोळ घाल गेलो। हा, घोळ घाले नी। आपणी वात कोनी करी। हा, कोनी रे। आपणी वात कोनी के। हा। समाजेर जे चावच को कोनी के। हा, हा। आपण ओनर वात केन लेगे तरी बी। देख। तमार साम सारी लोक सामळच करता नी। हो। एक थोडासा विषय समजायवाळो छू। वा। मारे गळेरो गमागो। वा भाई, वा भाई। मारे गळेरो गमागो, बागुम मोती। धुंडन रे जाणू। हरी नामे मन रंगाणू। बोल, बोल। मारे गळेरो गमागो, बागुम मोती। हा, हा, हा। मारे गळेरो गमागो, बागुम मोती। हा, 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 हा। का केरच महाराज? वा, वा। ओन देतू आवच। ओन लेतू बी आवच। झटको ओर हातेम छ। हा, छ रे। सारी लोक त्राही त्राही वेगे पाणी कना परम पेरणी करावं करता। हावनी, हावनी, हावनी। वाट देख रे जा। देख रे छ रे। अरे, वा। पाणी पडे बादे पेरणी तार हातेम छ। छ। सरकी लगाड तारे हातेम। हाते माई। ऊपर बुंडा लगाड ओरे हातेम। वा, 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 वा। हा? हो। सरकी लगाड तारे हातेम। हाते माई। ऊपर बुंडा लगाड काम ओरे हातेम। ओरे हाते माई। हा। हो। का? वा। म काय कूचू, जीवते पण याडी बापे का हातरा बोलूचू महाराज। देख नी, देख नी। ये दुधेर किंमत के जाऊ। हो। दुधेर किंमत। दुधेर किंमत। दुधेर किंमत काई छ? काई छ? रामायण वेगी। वा। रामायण। वेगो। आणि रामायण वेर नंतर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान। वा, वा, वा। होटो फर पडे। फर पडे चारी येन। ध्यान दो याडी हो, दुधेर जे तरुण जवान छ ओर करता केरो छू। वा, वा, वा। जे याडीर लोई पिमेले जाणे आपण। हवनी। जे याडीर दूध पिमेले जाणे आपण। हो। हा। वा। जे घरेवाळ लुगाई घरे मागी तो आपण बाद बाद याडीन भूल जावाचा। हो। म आबेदाणी करतो तो नी। देख नी। मार याडी सरीकी याडी छेनी। याडी छेनी। वरती आऊ। हावे। या करन को। या करन को। परती आऊ। या करन को। या करन को। हो। घरेम लुगाई आवगी। आवगी। याई भुलागो न बाई भुलागो। सेज भुलागो। ऊ किम काई झटको झटको काईच कळेनी बा। ऊ झटकोच वसोच महाराज। का? वाह्याम डीजे वाजो की सारीच भूल जारो छू। हावे। ऊ झटकोच वसोच। हावनी। झल्ले गे। वा। आणि हनुमान केलागो। हावे। भगवान। भगवान। केलागो एवढीन जारो छी दर्शक मार याडीन भेटन चल जो। हा, भेटन चली जाऊ केलागो। मुद्दो देखो दुधेर ताकद केरो। हो। काई छ बा। वा, वा, वा। पच? हावे। ठीक छ बा, चले जावा। चाल केलागो एवढीन। चले गे। चले गे। अंजना याडी हुबी वेरी। हा, हुबी वेरी। घणे दनेम बेटा आयो। हो, बेटा घणे दनेम आयो रे। आणि या बेटार मुंडोच मेन लगी। वा, वा, वा। अब याडीन बेटा कतराई मोटर छोडी बेटाच महाराज। हो। हा? वा। गोदे माई बिलेल दिन हनुमाने मुंडो चुमेन लगी। हा, चुमे लगी। आणि राम केलागो। वा। याडी। याडी। धन्य केणु लागो तार सरीकी याडीन। धन्य केणु लागो तार बेटान। धन्य केणु लागो। हो। असो बेटा पैदा किदी। देख। तू तार बेटा वेतो करताई मन मारो, मार धर्मपत्नी सीता मन लाभगी केलागो, नी तो कोण ढूंढतो? हो। अब याडीन आनंद वेरो। कोण देखाडा तो? वतराम सीता एक चोट मार दिनी। वा, वा, वा। सीता याडी काई केला? हा, काई केला? जे टेमेन केलागो, हा। मार देवरेन शक्ती लागी। वा रे। जना धरणीम पडो। हा वे। जन मार मालकेम घणो वेला पडे केलागो, जना, हा। तकलीफ ही केलागो। देख, देख। अतरी बात केते खमती। हो। याडी बंगडी होटो सरकाई। सरकाई रे। अंजनी याडी। हा, बंगडी होटो सरकाई। आणि तडल केसिन गांठोळी मारी। वा। जस काई विजळी कडकी विया। हो। चापट याडीर हेत्ती हो। याडीर वेती याडी। हनुमान गाल पकड लिदो। हो। आकी माई आसू आवगे। देख। या। हा। या। या। मारेन मारी ठीक छ, पण कहा मारी जो कहा मारी कक लागो। का? हवे। म रामायण कोनी गारो, मुद्दो केरो छु। हवनी। याडी मारेन मार। हाओ। पण मार फक्त गलती मन वता द। हा, कहा मारी कक लागो। चापट याडीर हेत्ती राजा। अंजना याडीर। वा, वा, वा। पण सामळ बेटा। हवे। तोन कहा मारी जो केदो सामळ। एक डुंगर हेत्तो। देख। भाटार शीळ। भाटार शीळ। याडी काई किदी? हाओ। दुधेर धार वो शीळेप मारी महाराज। देख। जको भाटार करका टकडा, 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 करकी, करकी, करकी वेगे। वा, वा, वा। ओतरा भाटार डुंगर टकडा, टकडा हेन पडगो। हो। जना अंजना केलाग। देख। बेटा। बेटा। देख। ई दूध पिमोलो छ केलागो तू। हवे। अरे दुधे मातरी ताकद छ। देख। के ती जर डुंगर फुट सकच। हो। तू रे ताई राम कहा लढो करताई तो मारी केलागो। हो। आपण काई बाटलीर कोनी पिमेले। कोनी, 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 कोनी। ऊच दूध छ। हवे। बाटलीर कोनी पिमेले। कोनी नी। ऊच दूध छ। ऊच छ। सेवा भाया पियो जको। ऊच छ। ऊच छ। हवे। आपण पिरे जको। ऊच छ, काई बदल छेनी। 9 महिना 9 दन वंदुर बी हो। गर्भवास न आपण बदल, आपण बी ओतराच। बदल कहा पडो? कहा पडो? कहा पडो? वा। कळोच कोनी, कळोच। कोनी। करताई पेरे भाईयो का के टाइम या भाईयो थामेरच। सुंदर प्रोग्राम वेवाच, सुंदर विचार वेवाच। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।